पागल कइला ना ये गुरुजी, पागल कइला ना, पागल कइला ना ये माता, पागल कइलू ना ए माता, हाथवा में बांधी के हमारा कंगना, पागल कइलू ना ऐसा है भैया, हाथवा में बांधी के कंगना मना, पागल कइला ना, पागल कइला ना ये दीदिया, पागल कइलू ना ए दीदिया, मना में दई के ज्ञाना मना, पागल कइलू ना ए दीदिया, मना में दई के ज्ञाना मना, पागल कइलू ना चर्चा कइनी ना ए भैया, दया मंगनी ना, दया मंगनी ना ए भैया, चर्चा कइनी ना ए भैया, नमः शिवाय से गुरु के प्रणाम करिनी ए भैया, नमः शिवाय से माता के प्रणाम करिनी। हर हर महादेव भैया पार्वती। आज के चर्चा भजन अपना गुरु के माता के सब भैया दीदी के चरण में रखते हुए अगला चर्चा के बाद प्रणाम वादा करिए। हमारे वीडियो देखने के लिए धन्यवाद। कृपया हमारे चैनल को सब्सक्राइब करें।